धन्यवाद हो महान परमेश्वर के ई सुंदर समय दे के लगिन से। फिर से परमेश्वर हमने के एक दिन जोड़ दे, परमेश्वर के लाखों लाख धन्यवाद हो। और हमने धन्यवाद देबो विशेष करके हमने के सांस के लगिन से जे परमेश्वर हमने के दे है, हमने से छीन नहीं ले ले है, बल्कि हमने के एक दिन में फिर से उकर काम करे के लिए और हमने के परिवार के संगे समय बीते के लिए समय दे हैं। तो आवा हमने परमेश्वर के धन्यवाद देबो और परमेश्वर के धन्यवाद देते हुए आज के वचन देखबो, जैसन लिखा थे यिर्मयाह 49 अध्याय 11 पद। अपन टूरा छुआ मन छोड़ के जावा, मैं उसब के जिंदा रखीम और तोहर विधवा मन मोर में भरोसा करो। धन्यवाद हो परमेश्वर के इस वचन के लगन से। फिर से और एक बार मैं पढ़ देता हूँ। अपन टूरा माने अनाथ छुआ मन के छोड़ के जावा, मैं उसब के जिंदा रखीम और तोहर विधवा मन मोर में भरोसा करो। धन्यवाद हो। हमने इस वचन के अकल एकटा पद के पढ़ले बुझ नहीं पबई, इकर संपूर्ण पद के पढ़बई और मोठिन संपूर्ण पद के पढ़े के लगिन से, संपूर्ण अध्याय के पढ़े के लगिन से समय न के कारण हमने के 3 मिनट या 2 मिनट में वचन के कई के अदाय करेगा है। तो यहाँ मैं थोड़ा कन कहे के लिए चाहत हूँ कि यहाँ कहा थे परमेश्वर के अपन छुआ मन के टूरा छुआ मन के छोड़ के जवा और उस सब के मैं जिंदा रखम। जिंदा रखम माने उस सब के मैं खियाबो पियाबो रखबो, किस प्रकार राखी माने जिंदा रहे के लगिन से रही लागी उस सब के परमेश्वर कारम कहे। और का कहा थे तोहार विधवा मन मोर में भरोसा करो कहा थे। हमने जानीला जैसन निर्गमन 22 अध्याय 22-23 में कहेला कि अनाथों का पिता और विधवाओं का पति मैं हूँ। और जे मन अनाथ मन के तकलीफ देना, कष्ट देना और उस सब जुदी दोहाई देता है परमेश्वर ठिन जाए के जुदी उस सब कहा था तो उस सब कर सुनबो और निश्चय सुनबो कहा थे। और जे मन उस सब के तकलीफ देता है, जे सब परेशानी करा था, उस सब के मैं का करबो लेखा लेबो कह के कहा थे। तो परमेश्वर अनाथ मन के लगन से बहुत अनाथ मन के बहुत मरम करेला और विधवाओं मनो के वो मरम करेला, काले कि उ सब बेसहारा हो जाए ना, उ सब के सहारा केहो नहीं रहे ना। जैसन आज देखे जब वही अनाथ मन अनाथ कैसन रहे ना, एक बाइबल के मुताबिक अनाथ कहले हमने बुझ पाइला कि जे सबने की माए बाप ना खाए से सबके अनाथ, लेकिन अनाथ उ सब हिकाए जे सब के कि आँख ना के गोड़ ना के माने अपन शरीर के एकटा अंगो नहीं कि सब अनाथ हिकाए। तो आवा आज उस अनाथ मन के छोड़ के जाए कहा थे परमेश्वर ठिन। और जे अनाथ ही इवन मैं भी एक अनाथ छुआ ही को और अनाथ छुआ है के नाते मैं कहा था जितने कोई हमने अनाथ ही परमेश्वर में विश्वास रखबे, भरोसा रखबे, परमेश्वर सबका अनुग्रह करे। इस वचन के प्रति अपने मन के परमेश्वर बहुत आशीष करो। धन्यवाद।